ये हमार पति ना हमार देवता हवे। नमस्ते प्रणाम, आप सब देख रहल बानी भोजपुरी प्लस। तो आज के ई खबर बा भोजपुरी फिल्म मेरा पति मेरा देवता है। जी हाँ, जो ना फिल्म में आप लोगन के रानी चटर्जी, सुशील सिंह और प्रेम सिंह नाम के एगो कलाकार देखे के मिली है। तो जो नी फिल्म बा एकर ट्रेलर आ चुकल बा। जो ना ट्रेलर आप लोग जाके यूट्यूब पर देख सकतानी। ईगल होम एंटरटेनमेंट यूट्यूब चैनल पर रिलीज भइल बा। तो जौन फिल्म के स्टोरी बा वो में ई दिखावल गईल बा कि एगो लड़का के घर में कोनो के बियाह ना होला, काहे से कि वो बहुत ही गरीब घर के होला। तो आपन खर्चा ना चलेला तो परिवार के खर्चा कैसे चली। तब वो एगो लड़की से ओकर कैसेयो बियाह हो जाला और ओकरा बाद उहे विपत आवेला कि अब बियाह तो कर लेनी, अब गुजारा कैसे होई। तब बहुत कम ही कमा ले और होई में गुजारा करे ले और सोचे ले कि अपन पत्नी के ही पढ़ा लिखा के मास्टराइन बनाई। जी हाँ, तो यही स्टोरी जौन बा उ पूरा घूमेला, कितना संघर्ष करेला, का दुख कष्ट सब उठावेला और अपन पत्नी के उ कौन अफसर बनावेला चाहे अध्यापक बनावेला आपन मेहनत लगन से। तो इहे पूरा स्टोरी बा जोना में उ पत्नी खातिर उ पति ओकर देवता बा। तो जौन फिल्म बा ई फिल्म आप लोगन के रानी चटर्जी और सुशील सिंह जैसन कलाकार देखे के तो मिलबे करिए। कैसे विलन होला तो जरूरी बा। तो सुशील सिंह जी विलन बारे। एकरा अलावा बात करी ई फिल्म के जौन डायरेक्टर बाड़े उ बाड़े अजय कुमार झा जी, निर्माता बाड़े हिमांशु शेखर और सुनील सिंह जी। तो जाके आप लोग ट्रेलर देख सकतानी यूट्यूब पर। ईगल होम एंटरटेनमेंट यूट्यूब चैनल पर रिलीज भइल बा। बाकी अगर हमार ई वीडियो पसंद आयल बा और भोजपुरी से जुड़ल हर तरह के खबर आप लोग देखेला चाहतानी तो चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन दबा दी। हम मिलम आप लोगन के एगो नया वीडियो में नया खबर के साथे। जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम।